नहीं, हाथ आगे कर। खड़े हो, खड़े हो, खड़े हो। फिर करे आज चोरी, खड़े हो। ना साहब, आज छोड़ द्यो, आज पाछा कोनी करूँ। तन्ने बेचारा गरीब आदमी की रिक्शा ठा ली, शर्म कोनी आई? उसके बालक की हाय कोनी लागे तेरे भी? साहब, मैं भी उसे बरगा हूँ, गरीब का गरीब की हाय कदी कोनी लाग्या करे। जुबान चलाओ। ना साहब, मारो ना। देख, तेरा ऐसा पर्चा बनाऊंगा, 5 साल के भीतर पैर पीटेगा। ना साहब, ऐसा काम ना करियो, मुश्किल ते ब्याह होया है, लुगाई छोड़ के भाज जाएगी। जिसे तेरे काम है ना, वा नू भी कोनी डटे। साहब, फेर किमे ले दे के छोड़ द्यो। के है तेरे धोरे देण ने? साहब, पीसा का ब्योंत तो है कोनी, और किमे देख ल्यो। और किमे के देख ल्यो? साहब, घर का काम करवा लियो, रोटी टुक्का का, एक महीना ताई। अच्छा, घर में बाड़ दी तन्ने चोर ने, और तो उठा ले जाए किमे? ना साहब, विद्या पढ़ाई की सूं, एक चम्मच भी गायब कोनी होण द्यूं। तेरा एक लठ में गोबर काढ द्यूं, खड़े हो। 5 साल भीतर जा तू। हैं? नमस्ते जी। नमस्ते, बोलो। मैं लीला की घरआली हूँ जी। अच्छा, उस चोर की? ना जी, चोर कोनी, वो काम तो गलती तै हो गया उससे। ना ना, उसकी कड़ै गलती है? वा रिक्शा आपे स्टार्ट होके चली गई यार, कबाड़ी की जाके तुल गई, बेकसूर हो तो। सर, आप चाहे इसने पूरी रात छिक के पीट लो, पर सुबेरे घर ने भेज दियो। मैं आपके हाथ जोड़ू हूँ, इसके केस ना लाइयो। देखो जी, इसने एक गरीब आदमी का पेट कै लात मारी है, उसके बालक आज भूखे सोवेंगे। आप इसकी तरफदारी कर रहे हो। कम तै कम 5 साल की सजा का प्रावधान है इस केस में। ऐसा काम ना करियो जी, मैं एकली लुगाई घर ने किस तरह चलाऊंगी? यो ही मनरेगा में जाके घर का खर्चा चलाया करता। देखो जी, कानून का काम है इंसाफ करना, इसने गलत काम करया तो सजा मिलेगी। थोड़ी सी मदद तो कर दो जी, गरीब लुगाई हूँ, कुछ तो रहम बरतो। आप एक काम कर सको, कोई बढ़िया वकील देख के इसकी जमानत करा ल्यो। अर आड़े बैठण का कोई फायदा कोनी, जाओ ना। हे भगवान, कित फंस गई, क्यूकरे तो छुड़वा दो। अरविंद। बेचैन सी सांसें मेरी, पलकें भी हैं हाँ भरी भरी, इन आँखों में नींदें कहाँ, बस तेरी ही दास्तां। अरविंद। देवर। काजल, सपना में तो सीधी बेडरूम में आ गई। मन्ने आवाज दी थी बाहर तै, आप बोले नहीं तो फिर मैं भीतर ही आ गई। बोलूं तो जब न, जब मन्ने सुनियो। सपना में आपने मेरे कान बंद कर रखे थे। मतलब? मतलब काजल, मेरा सपना में तू आ रही थी, जींस टॉप पहर के। आपां गाम वाली झील में जा रहे थे घूमण। देख अरविंद, मैं मुसीबत में आई हूँ, और जे तन्ने ये बात करनी है तो मैं जाऊँ। मुसीबत में? के बात हुई काजल? बैठ जा। लीले ने पुलिस वाले पकड़ के ले गए, 5 साल की सजा होगी। अच्छा, मतलब इतनी भुंडी किस तरह बनी भाभी? किसी की रिक्शा चोरी करके बेच दी। ओहो, गरीब ने सेधी का कुत्ता। और मन्ने चप्पल मारी थी आपके, उस खातर माफ कर दियो। लुगाइयां की चप्पल तो म्हारे बरगे रांडियां का गहना हो भाभी, 10 जगह खावांगे, जिब जाएगी तो एक माना है। अच्छा। हाँ भाभी, इब नू बता मैं के मदद कर सकूं? उसकी जमानत करवा दे किसे ढाल। उस खातर तो वकील करना पड़ेगा, कम से कम 20,000 रुपये लागेंगे। पीसे तो कोनी अरविंद, जब तो तेरे धोरै आई हूँ। देख भाभी, 20,000 तो मेरे पे भी कोनी, बाकी आपकी खातर लगाऊंगा किते गूठा। मन्ने भरोसा था, जब तो आपके पास आई मैं। चिंता ना करो, मैं आपका भरोसा खरा उतरूंगा। आप ही चालो, मैं गाम में रपी मांग ल्याऊं। ठीक है। चलो। अशोक, किस तरह इकट्ठी करा है? देखिए मेरा भाई, इसमें आग ना ला दिए। पागल हो रहा के? 5000 का तूड़ा बनेगा इसमें। अच्छा, गेहूं पहुंचा दिए मंडी में? वह तो 2 दिन पहले ही नहीं रहा था। फिर पीसड़े भी आ लिए होंगे उनके, अक उधार पे है। बातां ना घुमाओ यार, तू सीधे सीधे बता दे, तन्ने के चाहिए? अच्छा, वो 20 एक हजार रुपये चाहिए थे। पीसे पैसे तो कोनी भाई, तू इतने रुपया के करेगा? अरे शर्म कर लिया अशोक, ये भाई भी भाई का काम कोनी आओगे। भाई के करेगा इसमें? कदे उल्टे भी दे है लेके। लालचण ना लावै रे, तेरे कौन से राख लिए? 6 महीने पहले 2000 रुपये लिए थे, वह दे दिए। भाई एक बार और बरस जा, 20 दे दे, एक भी ना पाछा 26 ले लिए। पहली बता तो दे के करेगा इतने रुपया का। अरे लीला पे केस हो गया, अर काजल आई थी, नू बोली, "अरविंद, इब तो तेरा है सारा, जमानत करवा दे।" उम्मीद भरी नजर देखे थी अशोक मेरे कनी। अरे बेशरम, थोड़े दिन पहले तो तू खुसड़े मारे घर तै काढ़्या था, शर्म कोनी आंदी तन्ने? इंसान ने उम्मीद नहीं छोड़नी चाहिए। खुसड़ा के है, ये तो लागदे रहा करे। अरे तेरा 20,000 रुपये की चपेट मार के तन्ने सूंघे भी कोनी वा। पागल है के, हवा बदल गई बे। पागल है के, हवा बदल गई बे। आज मन्ने उसकी आंख्यां में प्यार देख्या है। मन्ने सारा बेरा है, किसा प्यार देख्या तन्ने। इन बातां ने छोड़ यार, मैं उम्मीद लेके आया हूँ तेरे धोरे। तू सीधा सीधा बता, पीसे देगा के मैं किसी और पे ल्यूँ? अरे मेरे अलावा कोई पीसे देणिया कोनी तन्ने। चल, अरे 1 महीने में उल्टे दे दिए। अरे दे दूंगा, वादा मेरा, काजल की कसम। कसम कसम न रहण दे। लीला, ओ कड़ै गया डांगर? हाँ जी। लीला कित सै? वो तो जी जेल में गया, झूठे केस में। अच्छा, यो झूठा केस म्हारे पे कोनी लग गया? किमे करी ए गड़बड़ है, जिद्दे गया है। एक तो आड़ै जज ना बणो, काम बताओ के है? मेरे पे छो आने की जरूरत कोनी, मैं आया हूँ मेरे पीसे लेने। लीले की वजह तै मेरा 50,000 का नुकसान हो रहा है। 50,000 का के कर दिया उनने? किल्ला बेचा था मेरे तै, मन्ने कागज बनवा लिए और टेम पे आया नहीं। फिर के बात होगी, उसकी जमानत हो जाण दो, आके न करा देगा आपके नाम रजिस्ट्री। ना, इब तो मन्ने दूसरा ले लिया, जो जुर्माना था मन्ने भुगतना पड़ेगा। मेरे पे तो किमे है कोनी जी, आपने तो इब लीला ते बात करनी पड़ेगी। कोई ना, मेरे धोरे पीसे लिकड़वाने के बहुत तरीके हैं। के बात ठेकेदार, जेल में लीला ही बराबर में खाट घलवाना चाहोगे? के मतलब? अरे एकली लुगाई पे हमला कर दिया तन्ने, शर्म कोनी आई? इसने 112 फोन कर दिया तो और। हमला का तो मन्ने बेरा कौन करा है, मैं तो मेरे पीसे लेण आया था। जिस तै दिए थे उस पै मांग ठेकेदार, नू बिना बात किसी अबला नारी ने परेशान नहीं करया करे। कोई बात नहीं, तो जाऊँ, बाकी पीसे मैं आप कढवा लूंगा। आगे देख, कदे ठोकर लाग जा। इसकी चिंता ना करिए भाभी, मेरी दाब मानना है, मैं संभाल लूंगा। ठीक है देवर, आजा भीतर। चल। इस तरां कुत्ते खातर ना भाभी गेट भी खोल्या कर। मैं के जाणू हूँ देवर उरे किसे ने। के करा भाभी, धोरे बिठाण का लायक भी कोनी समझदी के? ना देवर, इसी कोई बात कोनी। पीसा का जुगाड़ हो गया के? इतनी इज्जत तो है भाभी मेरी, एक बोलो 20 आदमी पीसे लेके खड़े हो गए। अच्छा। हाँ, लेकिन ल्या हूँ 1 महीना खातर, उल्टे देने पड़ेंगे। 1 महीने में कितने दे दूंगी अरविंद? इसा भी कोन्या लीला आके दे देगा, नंगड़ है जमा, कुछ भी कोन्या। कद लग इस गरीबी में जिंदगी काटे भाभी? अरविंद, इस बारे में बात मत करे, मैं लीला ने कोनी छोड़ सकती। मेरे पै आप इतनी दुखी देखी तो कोनी जांदी, और के बात करूं? कोई काम हो तो बता दो, दो पीसे आ जाएंगे, घर का काम चल जाएगा। किसी बात करे, सारा दिन गधा मजदूरी करांगे और पीसे देंगे छिल्लर, के कर लेगी उन तै? फिर भी घर का काम तो चाल ए जागा, लीला के भरोसे तो मैं बैठ नहीं सकती। पहले तो आप ये ल्यो और लीला की जमानत करवा ल्यो, बाकी काम फिर देखांगे। पर कोई काम हो ना तो बताइयो जरूर जी, मैंने अपना पूरा मन बना लिया है। ठीक सै, बता दूंगा, आप वकील तै मिल लो जाके। ठीक है। मेरे सुसरे 20% माल तो आड़े खराब कर दे, खैंचने पड़ेंगे ये। के ज्ञान है ठेकेदार? इब लग तो ठीक सूं, लेकिन लागदा कोनी तम ठीक रहने दोगे मन्ने। क्यों, हमने तेरा के बिगाड़ दिया? वो तो तन्ने बेरा ए है, नू बता काम के आया है। अरविंद छो मार रहा था, मुश्किल तै डट के आया हूँ। मैं तो मेरे पीसे लेने गया था, बाकी बात इसी है अशोक, ना डाटा अरविंद ने, मैं कोनी डरदा। इसी बात ना करे ठेकेदार, तन्ने बेरा उसके दिमाग का। तो फिर थाम के चाहो हो, मैं मेरे पीसे भी नहीं ल्यूं? किस तै दिए थे पीसे? लीले ने नुकसान कराया मेरे 50,000 रुपये का। अरे लीले पे मांग ने, उसकी घरआली का के कसूर है बेचारी का उसमें? कोई ना, मैं लीले पे ले लूंगा जब उसकी जमानत हो जाएगी। बाकी मन्ने लागदा कोनी थम जमानत होने दोगे उसकी। किसी बात करे है, हम तो पूरी कोशिश कर रहे हैं। बेरा मन्ने, थम क्यां की कोशिश कर रहे हो। वा खुद आई थी अरविंद धोरे, अक म्हारे लीले ने कढवा दे। फिर तन्ने बेरा ए है, म्हारे पै नट्या कोनी जा। ठीक सै फिर, कढवा दो, मन्ने के बताओ है? तेरे ते जो बताणा है वो बता दिया, तू आगे ध्यान रखिए। चिंता ना कर, मैं पूरा ध्यान रखूंगा। इब काम का टाइम है, परेशान ना कर। ठीक है। यो आया आड़े ही माती बन के ना, देखियो थमने कुकर घिसीट घिसीट मारूंगा। भाभी। हाँ देवर, आजा। उस तो वकील तै होई बात, किमे जमानत जमूनत की गली चल है? चोरी की धारा लाग रही है, 3 महीने तै पहला जमानत कोन्या होवै। अच्छा, और भाभी, 20,000 रुपये? वे तो ले गया वकील, आगे केस भी तो लड़ेगा। अच्छा, इब के होगा भाभी फिर? के बताऊं देवर, मेरी तो जिंदगी खराब होगी। रोवे के भाभी? रो ना भाभी, चुप हो जा, मैं हूं ना, मेरा भरोसा कोनी? पूरा भरोसा है देवर, तेरे अलावा है ही कोनी मेरा। बस तो फिर, मैं सब ठीक कर दूंगा। मेरी खातर कोई काम देख्या के? आपका लायक कोई काम कोनी, मेहनत ज्यादा और इनकम कम। फिर इब के भूखी मरूंगी मैं? कुछ काम तो करना ही पड़ेगा। कर लियो, लेकिन नौकरी तै काम कोनी चाले, बिजनेस करना पड़ेगा। क्यों मजाक कर रहे हो? घर नै तो मूसटे भी भूखे मरे हैं, बिजनेस खातर रुपये कित तै आवेंगे? उसकी चिंता ना करा भाभी, आपां दोनों कर लेवांगे मिलके पार्टनरशिप में, और इन्वेस्टमेंट मैं कर दूंगा। के करेगा फिर? वो मैं बता दूंगा आप। ठीक है, मैं तैयार हूँ। ठीक सै तो भाभी, तैयारी कर ले, मैं आऊँगा कल नै, बता दूंगा आगे। ठीक सै। प्रतीक, उरा। राम राम भाई साहब। के कर था? किम्मे ना भाई साहब, या हैरो साफ करूँ था। छोड़ दे छोटे मोटे काम करने, मेरी फैक्ट्री में आ जा, मैनेजर की पोस्ट दे दूंगा और 20,000 रुपये ले लिए। ठीक है भाई साहब, आ जाऊँगा, कोई दिक्कत कोनी, मैं तो भी ठाली हूँ। लेकिन एक काम करना पड़ेगा तने। किसा काम भाई साहब? मेरे प्रति वफादार रहना पड़ेगा। जो मेरा दुश्मन, उसके लिए तेरा कोई वास्ता नहीं होना चाहिए। अरविंद का जिक्र करो के? हाँ, उसका करूँ। ठीक सै भाई साहब, छोड़ दूंगा, मन्ने वो भी के लेना उस पर। आज ही फिर शाम नै 5 बजे फैक्ट्री में। ठीक है भाई साहब, आ जाऊंगा। दो बात कर लिए, मेरे साथ कर लिए, मत घबरावे पिया जी, तू पेटा भर लिए। काजल, आइए। छोड़ दे इब ये काम करने। नू समझ ले, जो बुरा टाइम था ना, वो जा लिया। ले। इस डब्बे में के है? यो काला माल है। काला माल? के मतलब? देख भाभी, तेरे पे कोई डिग्री तो है कोनी, 8वीं फेल है। इब तन्ने अगर पीसे कमाणे हैं ना, तो दो नंबर का काम करना पड़ेगा। अरविंद, मैं यो काम कोनी करूँ, मन्ने पुलिस तै बहुत डर लागे है। डरण वाली के बात थी इसमें? 1% भी खतरा कोनी। मैं बाहर ते ल्या के दूंगा, आप घरां बैठ के बेचियो और नोट गिणियो। देख लिए, कदे कोई गड़बड़ हो जा। किम्मे गड़बड़ कोनी हो, मेरे पे भरोसा कोनी के? भरोसा तो पूरा है। बस तो फिर। बेचणा किस तै है रे यो? आप इसने संभाल के धर लियो, जिस तै देणा है ना, मैं कस्टमर मैं आप भेज दूंगा। ठीक सै। ठीक सै। उन तै थोड़ी थोड़ी पुड़िया बना के दे दियो, 10-10 ग्राम की, और 500 का नोट ले लियो। ठीक सै। राम राम। हाँ, बोल। माल चाहिए था। कितना? आधा तोला। अच्छा। ले, 250 रुपये दे। तोलो कोन्या के, पूरा है? काजल नै तराजू की जरूरत कोनी, 1 ग्राम फालतू ए पाओगा, कम नी। तू पीसे काढ़। लो। 50 कित सै? अगली बार लेऊंगा ना, सारा हिसाब कर दूंगा। इस काम में उधार ना चाल्या करे। आज की साथ दो, आगे नगद दिया करूंगा। ठीक है फिर, चल। भाभी। के करे थी भाभी नू नै? कुछ ना देवर, बता। माल बच रहा है, खत्म हो लिया? बच रहा है थोड़ा बहुत। अच्छा। एक आधा ढंग का भी बेच दिया कर, ये किसे आदमी नै बेचण लग गया तू? क्यों, के बात होगी? उधार में लेके जा है, सुबेरे पहला एक 50 राख गया। उधार में ना दिया कर, नशा का सामान बेशक दारू हो या यो अपणला काला माल, लोग नगद लेके जाएंगे, बेशक उन्हें घर के भांडे बेचने पड़ो। यो प्लस पॉइंट अपना। ठीक है, आगे ध्यान रखूंगी। मन्ने नू सोचा कदे ग्राहक टूट जा। कोनी टूटे, अपना वर्गा माल कोई कोनी देंदा। कोई बात कोनी देवर, आगे ध्यान रखूंगी। अर वो माल थोड़ा ही बच रहा है, मंगवा दियो। कोई बात ना, उसे काम खातर आया हूँ, पीसे ल्या दे। ल्याऊं। गेल्या चालूं के भीतर? ना, ना। कितने हैं? 10 हैं। ठीक है, शाम को हो जाएगी डिलीवरी, हैं? ठीक है। अरे एक यो उधार वाला ध्यान रखिए। ठीक सै। क्या हाल है भाई अशोक? ठीक ठाक भाई। 2 मिनट म्हारे बरगे नै दे दे। अरे भाई, खेत में जाऊँ था, बोल के काम था? अरविंद के बारे में बताणा था किमे। हाँ बता, के बताणा है? तन्ने कोनी बेरा, ले ले जमानत करण के चक्कर में खुद भीतर जाण नै हो रहा है। भीतर जाण नै? स्पष्ट बता प्रतीक, के कहना चाहो है? लीले की बहू गेल मिलके ना सुल्फा बेचण लाग गया, समझा ले, नहीं तो लंबा जागा। के बोलण लाग रहा तू? मजाक तो नहीं कर रहा है? भाई मैं क्यों मजाक करूंगा, तू खुद बेरा पाड़ ले जी, गाम में घणे लेके आऊं उन पे माल। ठीक सै, मैं बेरा पाड़ लूंगा। हरामखोरां नै साबत गाल में पाइप खिंडा दिए। नू कही थी एक ओड़ नै घेर दियो चौपाल कानी, खामखा गाम आले गाल खुआऊं। ठेकेदार, यो सारा रास्ता रुकवा दिए न पाइपां नै ठुआ दे, नी तेरी सीएम विंडो में लगाऊंगा, देख ले। लगांदा रह, गाम का काम सै, किमे कोनी हो। करणिया में दम हो ना, तो सब हो जाया करे। अच्छा, दिखा ना फिर लीले की जमानत करवा के। जमानत तो अगली तारीख पै हो जाएगी, मन्ने पूरा जोर ला रख्या है। वो तो मन्ने बेरा तू कित जोर लगाण लाग रहा है। तन्ने शर्म आणी चाहिए, एक भोली भाली लुगाई ने फंसाण लाग रहा है। फंसाण आली किसी बात करे ठेकेदार, तेरा सुहाणा कोनी के, गरीब परिवार का सहारा लाण लाग रहा मैं। वो तो मन्ने बेरा तू सहारा किसका लावा है। मेरी गेली बकवास करने की जरूरत कोनी, अपना काम तै काम राख। सच्चाई कड़वी होया करे। एक तोड़ा माल दे दे। माल? क्यां का माल? सुल्फा। तेरा दिमाग खराब हो गया के? दिमाग ठीक करण खातर तो लियूं भाभी। बात सुन देवर, मैं तन्ने सुल्फा बेचण आली लागूं के? के बात कर रहा है तू? आड़ै लोगां का लारा पड़ रहा, मन्ने के बेरा कोनी भाभी। तो बेरा है तो के करूं, घर तो चलाना ही पड़ेगा इब। तन्ने के बेरा कोनी लीला जेल में है? फिर यो एक काम पाया के, किसी ने मुखबरी दे दी तो? लेडी पुलिस पिट्टे भी बहुत सै। क्यों अरविंद की बातां में आगी? बकवास ना करे, मैं किसी की बातां में ना आई। मन्ने बेरा मैं के करण लाग रही हूँ। तन्ने चाहिए हो तो बता, लेके आऊँ? ना ना, मैं तो न्यू चेक करण आया था। काजल, आज टेंशन में लागे है किमे, क्या बात होगी? टेंशन तो है, पर कुछ ज्यादा ही है आज। ज्यादा? के बात, लीला आ गया? उसकी क्या टेंशन हो थी? ना, मन्ने तो नू सोची के थम दोनों धणी बीर घुल पड़े हो, आड़ै तो कोई छुटाणिया भी कोनी। वो तो शाना सपने में भी कोनी आंदा, जेल में सड़न लाग रहा रे, तन्ने के बेरा कोनी? अशोक आया था। अशोक? के लेणा था? उसने बेरा पाट गया, अब के धंधा छेड़ रहे हैं। अच्छा, आड़े आया था के? हाँ। कोई दिक्कत ना, उसकी काली ना माने, मेरे तै बाहर कोनी हो। उसके तो मन्ने घणे भेदां बेरा है, खोल दिया ना, गांव वाले काला मुंह करेंगे उसका। अच्छा, वो दिक्कत तो नहीं करेगा ज्यादा? मतलब है कोनी। चलो ठीक सै, मैं दुखी हो रही थी। उसकी तरफ तै नौ हाथ की सोड़ में सौ, और इब का 1000 रुपये फालतू लागे हैं। पुलिसिया तै दी है मंथली। इब कोई से कितनी ए मुखबरी दी जाओ अपनी, अपना किमे कोनी बिगड़ा, सेफ हाँ जमा, टेंशन फ्री, चिल। आज तो सफाई आली भी कोनी आ रही, के बात सै? प्रतीक है, छुट्टी भाई आज ही, क्यों झांकण लाग रहा, कोनी आओ कोई? मैं तो फूल तोड़न आया था। बेरा है मन्ने, ये फूल पंचायत में खुसड़े मरवाऊंगा तेरा। रुक तो, तेरा लीला गरीब तो गाढ़ा भाईचारा हो रहा है, मेरे 10,000 रुपये तू दे दे। अपना तो भाई लेण देण का भाईचारा है, देण का नहीं। तेरी तो चूल्हा लग की दौड़ हो रही है, उसकी घरआली ने कह दे, वा दे देगी। अरे उसकी घरआली ने के बेरा बेचारी ने, लीला पे ली जी बाजा। फिर तो भाई मरे गए मेरे पीसे। हाँ, के जी कोई? हाँ जी। किसमें खोट हो ना, वो पुलिसियां ने देख के डरया करे, इतनी क्यों घबरा रही है? लेकिन आप पुलिस आले लागदे तो कोनी। क्यों, लागदा क्यां तै कोनी? हाथ में डंडा रहा, वर्दी रही। या वर्दी तो बहरूपिये भी पहरया करें, जब आखिरी आले दिन सूट मांगण आवे। बकवास ना करे, तेरे नाम की थाने में शिकायत जा री है। क्यों, मन्ने के कर दिया? नशीला पदार्थ बेचे तू उरे घर में? ना जी, किसी ने मजाक करया आपकी गेला। आप चाहे पूरे घर की तलाशी ले ल्यो। तलाशी तो पूरी टीम आओगी जब आप हो जाएगी। कोई दिक्कत कोन्या जी, किसी ने झूठी खबर फैलाई है। मेरे मुखबर आज ती झूठे नहीं लिकड़े हैं, या तेरे ती पहली अर आखिरी चेतावनी है। सुधर जा। गल सोने की माला पहरी, आंख्यां में था काजल, तेरे गल सोने की माला पहरी। के करा भाभी? किम्मे ना देवर, ईंट ढोऊं थी भीतर। मजदूर ला ले री तो पीसे आ रे मोटले। आ तो गए, इब ये जावें बितावले गए। क्यों, के बात होगी? पुलिस आला आया था। पुलिस आला? के करण? किसी ने मुखबरी कर दी, थाने में शिकायत जा रही है अपनी। फिर चेक चुक तो नहीं करया उन्ने? माल तो नहीं थ्या गया अपना? अच्छा, हल्के में ले गया काजल ने, नू माल थ्याण द्यूं थी के? चाहे सारा थाना आ जाओ, जब भी कोन पावे, इतना डूंगे दाब राख्या है। डट जा, इतनी चालाक भी कोन तू, थोड़ी चौकन्ना रहिए। पुलिस के कुत्ते वर्गे नास्टे हो हैं, सूंघ के काढ लेंगे। ठीक सै, इब आगे के करणा है, न्यू बता। करणा के था, वो माल जड़ै दब रहा है ना, ओड़े दबे रहण दे, थोड़े दिन शांत बैठणा पड़ेगा। ठीक सै? ठीक सै। कुत्ते गेल पड़ लिए, चौकन्ना रहणा पड़ेगा।